चलो बाजी को लगे चलो लड़की भगा के लिया बड़ा बाजी हो का हो देखो ये अपना बेटा का करनामा हाँ लड़की भगा के लिया बड़ा लड़की का लड़की भगा के लिए आइल बा देख ला बाजी हो का हो पहले ई तो पूछो कि कौन जाति है करे कौना जात के लड़की के भगा के लिए आइल बले रे बिहार में जात पात देखल जाला ए बुढ़ऊ चढ़ावा और ओकरा के मुड़ी पर तोहरे तो चढ़ाव ला जो देखो दे इज्जत सगरा ले के शिकर पर टांग दलत बाजी हो का हो कोई सोचला हां की करे एगो छोट भाई बा छोट बहन बिया तब अब पता न कौन जात से बियाह करके चली आइलो हां अब बताओ कि हमनी के बियाह शादी हमार से हमरा बहन खतरा कोनो होइयो से ही तो द्वार पर ना वहाँ से आय गांव के लोग भगा दी तार बेटा हुआ तू घर में रखियो हम घर में ना रखे हैं हां हम भगा दी रे बाबू सब इनके चढ़ावल हां ई ना चढ़ले तो तू लड़की लेके भाग के आई ते पतो मनिए मत हम मन में ना करम हां का हो भौजी अरे तू तो भागिए के नुआई रहलू भाई पर काहे ही हा कइले ये जी के बात करला करे मई तो तेऊ भागिए के बियाह कर लनिस करे बाबूजी से मेहरारू तू तनको टेंशन मत ल माइयो भागिए के नु बाबूजी से बियाह कइले भी आजाद अच्छा दारी भाई और कुछ ना तो सुंदर पतो होता ले आइल बा चाहे कोनो जात होके चल अच्छा दारी भाई खर्चा से तो बच गइल लंडा है पहले गाय का कइले गाय बात होता कमची आ कमची तू है ना तारा ई मारदा तो शादी में ठोक दे मन तो मार के चाचा हुआ तो मार के बुझ लियो खाली हंसत रहने मारदवा हां बाबू मार के मुड़ी पर बाल मत ले एगो बॉलर ने क्या तो उड़ गइल बा आइल बड़ा ही हां करे लड़का है तो इज्जत माटी में मिला दल सही लंड है पहले गाय इधर मजा आओ हाँ मजा आवता इनका के काल सोच के दूसरा जात का लड़की ले अइले हो हम तोरा के अब घर में रहे दे तू का सोच के माई के भगा के लिए लो वो तो दोसर जात ही है जब माइये बाप गलती करी हाँ। तो लड़का ना दोसर जात से बियाह करी मान लो छदारी भाई चुपचाप रहते तेही सारा कार गबड़ावत तारी जैसन ये माई बाप वैसन ही उनकर बेटा हम जाता नहीं फांसी लगा के मर जाए तू लोग कुछ करल ठीक है तेरे बबिया तो उनको लाज शर्म लगता देख लो अपना बेटा का नाम देख लो और सब जना के सामने और पाजा में खोल ले चलो सा आजाद छदारी भाई अब आइए गोइल बड़े से तो रख लो एक बेरा मुर्गा खिया दियो आ एक बेरा मछरी मुर्गा के बेर बोतल मंगवा दियो इंग्लिश के आ मछरी के बेर देसी मंगवा दियो का हो जाई सब ओइ लखा जाति भाई मिल जाई हमनी के आ जाए दी देवर बबुआ ठीके कहत नहीं एक बार मुर्गा खा ले एक बार मछरी जाति मिला लेबे के बाबू रे तो काम करिए यहाँ लोग दारू पिया दिए गम भुला जाए हम लोग जाति मिल जाले कह ले बिया का करबे हमने को तो भागिए के बिया कनी जाए दे चल चल आजाद बाबू एगो देसी के पौवा मंगा द तारा बाबूजी के पिया के गम भुला दी है देखलू मेहरारू तू टेंशन लेत रहलू कि रहुआ घर के लोग राखी कि ना राखी देखलू चलो मेहरारू घरे चलो झूठे टेंशन लेत रहलू